रोचणारा देवा बापान रोचून आमकां सगल्या काडल्या दिया संवसारान बरी मोदगिन्यान देवान आमकां दिवून जायतेच करून दवरला मनशान सायंटिस्ट आपली तकली उजार कोतात पूण एक गूट देवान दवरला आपल्या हातान मेलेल्या मनशाक जीव करूंक सोदतात ही तकली आजून मनशाक दिवंक ना देवान मेलेल्या मनशाक जीव केल्लो तर कोणूच मानचो नासलो रोचणारा देवाक देवाचो उगडास करून भेटोंक वेता देवाच्या मंदिरान एक दीस सुमाराक दिमी घालून मागणी आमी कोत्ता जोर आमी सापडत कसल्याय तुफानान भावार्थान मागत देव आमकां दिता बरेंच दिन आसतना दवरिना कोणाक गोरजे कांताक देव आमकां पावता पूण देवाक घात केला आमी मनशांनी दिसान दीस न्यूजपेपराचेर छापून येता दारून गोडण्यो घडटात त्यो गांवांनी चोरयो किरम्यो बलात्कार जायते जाता हें घडटा सापडटा कांदिला मंत्र्यांनी पुलीस दवरीत मंत्री सोडून हाडटा अंदा कानून चलता आमच्या जेलींनी चोरयो किरम्यो बलात्कार करूंक सोंपें कारण इंडियेचो कायदो सारको ना ते जाणात चोरयो किरम्यो बलात्कार केल्यार रोखडेच सुट्टेले चोडतेम जेलीन उरचे ना असले कोत्तेल्यांक जर तर फाशी आसली भिरांतेन कोण करूंक फुडें सरचो ना इंडियेक भावांनी अशें कित्याक घडटा सरकारान आपल्या दोळ्यांक बांदल्या पानां बारीक नियाळ करून पळयत जाल्यार एके वस्तोरेन वाडयला हो संवसार आमकां सगल्यांक तिणें जल्मान हाडून कितल्यांनी तिचेर केला बलात्कार वस्तोऱ्यांक कडक सेक्युरिटी दिल्ली तर असलें घडचें नासलें संवसाराच्या मापार आयज दोस्तोरेक सगल्या मुखार विंगडी केल्या दोळे धापून पळयता आमचो सरकारा लागीं हात जोडून मागता वस्तोऱ्यांक कडक सेक्युरिटी दिवची वस्तोरेक कोणूय आतां कोत्तात तांकां अपराधाचो पळोवन कडक खास्त मारची दुधीचे पिवोन आमी व्हडलीं जाल्या सरकारान वस्तोऱ्याची सेवा करची वस्तोऱ्याचेर कोणूय बलात्कार करीत तर सुटकाना फाशी तांकां दिवची मरणाची वस्तोऱ्याचेर वायट नदर दवरिनाका वस्तोरी धूव भयण माय सगल्याची